ग्राम रीवा के पावन कथा पंडाल में विराजमान भगवत प्रेमी श्रोता बंधु, माताएं बहनों, नौजवान साथी, भगवान के रूप छोटे छोटे बड़े, सब बाल गोपाल, पावन मंच में जतेक विराजमान हे, कोटिशः धन्यवाद समस्त संत जनों को, समस्त भक्त जनों को, कि जिन्होंने अपना अमूल्य समय आज भगवान शिव शंकर भोले दयालु की कथा पंडाल में समय दान किए हैं। अब जब समय दान किए हैं तो उनका पुण्य जरूर आपको मिलेगा। जो कामना लेके आप आए होंगे, जरूर भोलेनाथ पूरा करे, यही निवेदन के साथ चलो ताली बजा के थोड़ा सबको एक बार भजन हो जाए। मैं रोज कथों, कहाँचो बैठों, भजन करे के बेर तगड़ा होना चाहिए भजन। काबर? राम नाम सार है, दुनिया निसार है, जो भजेगा राम नाम उसी का बेड़ा पार है। कोई भी देवता के नाम भजना हे, भजन करे के बेर तगड़ा रहा। आवाज, मन के गति, तरंग, लहर भगवान से जुड़ जाए। बोलो शंकर भगवान की जय हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय हो। महाकाल की जय हो। हर हर महादेव। आवत सरियहि अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई कथे। धर्म के दरबार जहां लगे रथे, भगवान के कथा पंडाल जहां सजे रथे, तिहां आए बर तक पुण्य चाहिए। हर आदमी नहीं आए सके, हर आदमी नहीं आए सके। हाँ, कई घाव तो हमन कीर्तन में जाथन नहीं, उंकर मुहाटी में होत रथे, कपार देख सूझ जाथे, वो अभागा हे। मतलब जेकर पुण्य उदय होथे ते धर्म स्थल में पहुंच सकथे। ओकरे सेती रामायण में लिखा हे, आवत सरियहि अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। त जे यहाँ तक आथे तेकर ऊपर समझ जा कि मोर ऊपर भगवान के कृपा हे, तब मोला शिव पुराण कथा सुने के मौका मिले। नीते गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। निकलहूंच कहत रहे ततकी बेर कहीं न कहीं बाधा पड़, अउ तोर कैंसल हो, अउ ओकर दया हे, त हर विघ्न बाधा ल टार के तेहा इहां तक आ जाबे। भगवान के कथा सुने ला आ जाना, मतलब अपन आप ला ते समझ ले, आज भगवान की कृपा तोर ऊपर बने हे, भोलेनाथ के दया तोर ऊपर विशेष हे, तब ते यहाँ तक चल के आ गे। ये कलिकाल में सब जंजाल ला टार के त्यागी बन के भगवान के कथा पंडाल में पहुंच गे। त मन में यदि लगन रही तो भगवान जरूर साथ दी। तोर मन में ते लगन लगाए हे कि मोला तोर कथा सुनना हे मालिक, त वो तोर साथ दिही, अउ कोई बाधा रही तेला टार दिही, तहन तोर रास्ता साफ हो जाही। अब मन में लगन नहीं हे त वहू साथ नहीं दे। बोलो शंकर भगवान की जय हो। मन से होथे हर कार्य, मन से होथे नहीं। धर्म कर्म के कार्य मन से होथे, मन के भाव, तन के तो क्रिया हे। एला चढ़ाना, ओला मढ़ाना, ए क्रिया हे। भगवान कहाँ ल देखथे? भीतरी। काला देखथे? अंदर मन में का चलत। कतको झन पूजा करत हे ये कर, अउ मन हवे बजार कर। तन हवे ये कर, मन हे बजार में। त ते ये कर करत हस, तेला ते सच्चा मानबे का? नी होय। वो दिखावा मा जाही। तोर मन जे कर हे तब पूजा करबे, मन से कर, मन से करबे त वो भगवान ला भेंट हे। अब बिना मन के करबे त वो जबरदस्ती होगे ना। मन नइ हे तभो ले 15 झन चढ़ात हे ते कर ले महूं। कतको झन के उसने रथे, हाँ? अई ले ना पूजा कर ले ना वो, अई ले ना नरियर ला चढ़ा, ले ना गुलाल ला, त 15 झन ओला बतात जात हे, त ते तोर मन के करना, धरे हस सामान, ते तोर मन के चढ़ा। धरम करम ह काकरो मनाए वाला नहीं होना चाहिए, अपन मन के होना चाहिए। ता एक ठन गांव बसे, एक ठन गांव, अब वो गांव में एक सुंदर परंपरा चलत रहा। हर गांव में एक जुन्ना सियान मन चलाए हे ना, तेला परंपरा कथे। हमर पीढ़ी दर पीढ़ी चले आत हे, परंपरा मानत आत हे। त वो गांव में एक परंपरा चले आत रहा हे। का परंपरा? हर साल धान पान मिंजई कुटई होय ना, त हर घर से एक सियान ल बस्ती के मिल के बिदा करे। हर घर से एक झन डोकरा निकले सियान मन, अउ सब झन ला, सियान मन ला पूरा बस्ती के मिल के बिदा करे। अउ ओमन कहाँ जाए? तीरथ धाम। वो गांव के नियम बन गे रहा, हर साल गांव के सियान मन तीरथ धाम जाए, अउ बस्ती भर मिल के बिदा करे। समय उसने चले आत रहा। एक साल जवनहा मन ला पसंद नहीं आई, जवान छोकरा मन ला पसंद नहीं आई, चौक में बइठे बइठे गोठियाइन, ये ठीक बात नहीं हे, नियम ला बंद करो, ये नियम बेकार हे कि। एक झन छोकरा कथे, काबर बेकार हे? कनिहा टूटउर कमाथन हमन, अउ आखिरी में बस चढ़थे डोकरा मन। जवान मन सब खेत खार के बुता हर्रस हर्रस करथे नहीं, अउ तीरथ बरत जाए डोकरा मन। छोकरा मन कथे, नियम ला बदलो गा। कइसे? छोकरा मन कमाथन अउ डोकरा मन बस चढ़थे। तब का किया जाए? बदलाव। जतका जवनहा हे ते बैठक सकेल दिन बइठका। सब डोकरा मन ला बलाइन चमाचम बस्ती के मन। डोकरा मन आगे, का के बइठका हे बेटा? नियम बदलना हे बाबा, नियम। कते वाला? तुमन तीरथ धाम जाथो ते। सियान मन कथे, ओ त अच्छा बात हे बेटा, साल भर में एक घांव तीरथ बरत करके आ जाथो। बंद नहीं करना हे, बदलना हे। त कइसे बदले के सोचे हो? ए साल से बस्ती में नियम बनाओ, डोकरा मन घर राखी लइका पही, अउ छोकरा मन तीरथ धाम जाही। कतका दिन ले तुमन बस चढ़हू डोकरा? कमाथन हमन अउ बस चढ़थो तुमन। आय? तेकर ले तुमन घर राखो लइका पा। जवान जही तीरथ धाम। काबर आगे के पीढ़ी कोन हे चलाने वाला? नवयुवक। आगे संभालना हे नौजवान ला। त तुम घर राखो, हम जाबो तीरथ। डोकरा मन विचार करिन बइठका, कइसे किया जाए? अरे हमरे घर के लोग लइका हे, त चलो ठीक, तय कर दिन बइठका में ऐलान, ए साल से बस्ती में नियम बदल गे। ए साल से हमर गांव में कोई डोकरा ला तीरथ धाम नहीं जाना है, केवल छोकरा ला तीरथ धाम जाना है अउ डोकरा ला लइका पाना है अउ घर राखना है। हाँ, खपरा। त जवनहा मन के जोश, जइसे तीरथ धाम जाए के बात एकर जीत हो गे। एक झन कर बस वाला के नंबर रहा, लगइस फोन तुरंत, अरे चंदा बरार कर, चंदा बरार कर, मिनी बस किराए कर दिन। जवनहा मन तुरते चंदा बरार करिन, मिनी बस किराए कर दिन। कतका बरार? आदमी पीछे 500, आदमी पीछे, आदमी पीछे, वही दे, फेर दे, आदमी पीछे 500। बस वाला खड़े कर दिस एतवार। सब छोकरा झोला झंकर जोर के, पहिली कहाँ के एक बेग, नी रिहिस एक बेग अटैची तुहरो मन कर। छोकरा मन कहाँचो जाए त झोला, अउ तुहर पार्टी मन कर बास्केट, महिला मंडल मन के बास्केट चले पहिली, बास्केट प्लास्टिक वाला, दुनो दुनो के जोड़ दे, ढक्कन ला तोप दे, दुनो डांड़ी ल धर के। तीजा पोरा दारी बस के डिक्की में पूरा बास्केट भराए रहा। छोकरा मन के, डोकरा मन के झोला, यहू मन झोला जंकर जोड़िन अउ बस में चढ़त, आधा ले जादा बइठ गे रहय, दू चार झन बांचे रहय बइठे। ओतकी बेर एक झन सियनहिन आइस चिल्लात, "ए बेटा, ए बाबू!" गेट कर रहय ते कथे, "काय वो?" तीर में आइस अउ डोकरी कथे, "तोर कका ल ले जातेव बेटा, तोर कका ल ले जातेव बेटा।" छोकरा मन कथे, "ते बइठका ल नी सुने हस का? बइठका म तय हो हे, केवल छोकरा, नो डोकरा। तीरथ धाम केवल छोकरा ल जाना हे, डोकरा ला नहीं जाना हे।" तय हो गे। सियनहिन कथे, "डोकरा मन जाय तभो मोर डोकरा ल नी लेगे बेटा, तुम छोकरा मन ले जाव।" "कतका हे तुम्हर बरार रे?" "500।" "मैं 1000 दुहूं," किहिस। "तुंहर बरार 500, मैं 1000 दुहूं, मोर डोकरा ल बइठार।" छोकरा मन कथे, "नी बने, नी बने, नियम ल नी बिगाड़न, नियम नी बिगाड़न 500 बर।" डोकरी रेट बढ़ा दिस, 1500। इंकर 500 हे बरार, डोकरी कथे, "मैं 1500 दुहूं, मोर डोकरा ल चढ़ा।" पाछू सीट वाला मन तैयार हो गे। "एक झन ल बइठारबे त का हो जाही? 1000 उपराहा देत, बइठार ना।" आघू वाला मन कथे, "आजे नियम बनाए हन, अउ 1000 बर नियम ल बिगाड़ देबो।" डोकरी अउ रेट ल बढ़ा दिस, "2000 दुहूं रे बाबू, मोर डोकरा ल चढ़ा।" रेट ल बढ़ाते कि 2500। बस के 12 आना छोकरा तैयार। "एक झन ल चढ़ा लेबे, कोई नियम नी बिगड़े गा। 2500 देथे, 2000 ढाबा म चाह पिए। चढ़ा।" त गेट कर खड़े हे, ते सियान बने हे, ते मन नहीं। डोकरी किहिस 3000। इंकर बरार 500। एक झन के डोकरी कतका देथे? 3000। सबो छोकरा तैयार। ओ गेट वाला तको फंस गे। "बला, बला बबा ल बला।" त डोकरा चले आत। कइसने डोकरा हे? गांव के कोई ओला संगवारी नी बनाय, कोई संगवारी नी बनाय वो डोकरा ल। काबर? जनम के अंधरा, जनम के अंधरा, जनम के अंधरा बुढ़वा डोकरा। हाँ। त अंधरा ला कोई संगवारी नी बनाय, "चल घूमे ल जाबो।" बनाही का? ओकर संग जाही मतलब खुद परेशानी म आ जाही। भगवान के लीला देखो, नाती के हाथ ला धरे धरे आइस। अंधरा डोकरा ल बस में चढ़ाइन, 3000 लीन। पूरा जवान छोकरा मन कतका लीन? 3000 एक झन के। अपन मन कतका दे? 500। त 500 वाला बने सीट में बइठिस, अउ 3000 वाला डोकरा ला पाछू सीट के बीच में बइठार दिस। अउ बस चालू होगे, अउ बस चालू होगे तीरथ धाम जाय बर, बइठइया मन के तक चालू होगे। लंबा टूर जाथन त कलेचुप रथन का? नी रा। त जिहां जात हस तिहां चेत रहना चाहिए। मान लो तोर घर ले ते तीरथ धाम करे बर जात हस, त ओकरे ध्यान लगाए लगाए जा। घर ले दे मंदिर आत हस, कथा सुने ल आत हस, तब श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। अतका कहा त का मिलही तेला बिहान दिन देख लेबे। बोलो शंकर भगवान की जय हो। त ये मन जात हे दर्शन करे बर, अउ रद्दा भर बस में का चलत हे, काकरो चेत भगवान डहन नहीं, काकरो चेत गंगा स्नान में नहीं। खाली दुनिया के चारी चुगली में पूरा बस भरे, ओकर टूट गे, ओकर फूट गे, ओकर बन गे, ओकर बिगड़ गे, ओकर बात मत कर, ओला देखन नी भाई। उच्च वाला चलत। खाली चारी चुगली पूरा बस में। एक्के झन भजत रहा। पूरा बस में भगवान ला एक्के झन भजत। कोन? अई कोन वो? अंधरा। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। गे तीरथ धाम। बस वाला रोक दिस। डोंगरी ऊपर रहय भगवान के मंदिर, डोंगरी ऊपर अबड़ अकन सीढ़िया चढ़े जाय लग। कंडक्टर कथे, "वो रहा मंदिर, दर्शन करो, फिर आगे चलेंगे।" बस रुकिस तहन सब पूरा जवनहा मन कूद दिन बस, उतर गे अउ दौड़े लग गे मंदिर डहर। अंधरा ल कोई नहीं उतारिन, अंधरा ला कोई नहीं उतारिन। के पइसा ले हे? 3000। सब छोकरा भाग। अंधरा चिल्लाय, रोय, "कोई तो उतारो, अरे एको झन तो उतारो रे।" नहीं हे कोई उतरा। चिल्ला डारिस, रो डारिस, जब कोई नहीं आइस, त गारी दे के चालू करिस अंधरा, बस में बइठे बइठे। कोन ला? संगवारी मन ला गारी नहीं दिस, मंदिर के भगवान ला कस के बखानिस ओ। अंधरा जब सोच के देख, कस के गारी दिस भगवान ला अंधरा बस में बइठे बइठे। तोर बर मैं 3000 दे के आय हंव, अउ मोर उतरइया नहीं हे। ते मंदिर में बइठे तमाशा करत हस। भगवान ओ कथे, तोला शरम नहीं लागे का? कस के बखान। अंधरा, भगवान सुन डारिस, गारी ला सुन डारिस। अब मंदिर के मूर्ति गायब, मंदिर के मूर्ति गायब। अब वो मूर्ति बस में प्रकट होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। आँखी वाला मंदिर डहन जावत हे, मंदिर में मूर्ति नहीं, वो मूर्ति डोकरा करा गे। बस में प्रकट, सौंहत, अउ गोठियाइस, "बबा, बबा।" त अंधरा रहय डोकरा, भड़क गे डोकरा। अतका बेर ले चिल्लात हंव, तोर कान फूट गे? भगवान कहय, डोकरा करा हंव, कान ल फोरा। तोला कहाँ जाना हे बबा? मोला मंदिर जाना हे, मोला मंदिर जाना हे किहिस। भगवान साक्षात प्रकट हे। का किहिस भगवान ह? मोर हाथ ला धर। तोला मंदिर जाना हे ना? हाँ, मोर हाथ ला धर। अंधरा भड़क गे, तोरो आँखी नी दिखे का? भगवान कथे, बड़ा विचित्र हे। अरे, तोला कहाँ जाना हे? मंदिर जाना हे। मोर हाथ ला धर ना त। अंधरा डोकरा कथे, तोर हाथ ह मोला दिखतिस, त मैं बस ले नी उतर जतेंव। अरे, ते उतारे ला आय हस, त ते मोर हाथ ला धर, उतार अउ ले चल। त भगवान स्वयं अंधरा के हाथ ला थामिस अउ उतारिस बस ले, सीढ़ी कर लेके छोड़ दिस। अउ छोड़ते ही चमत्कार होगे का? अंधरा ला दिखे के चालू होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। अंधा देखे के चालू कर दिस, आँखी मुंदा हे, लेकिन ज्ञान के आँख भगवान दे दिस। संसार भर वो अंधा हे, लेकिन दौड़ते हुए मंदिर के सीढ़िया चढ़त हे। हाँ, दौड़ते, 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 दौड़ते शिव के धाम पहुंचे हे। जब मंदिर पहुंचे तो सब झन ला मूर्ति दिखे, अउ अंधरा ला साक्षात दिखे। तब मन के भाव सच्चा रही तो बिना आंख के दर्शन हो सकथे। अब मन के भाव गंदा हे, त ते आंखी धरे हे, तभो ल भगवान ह नइ दिखे, तोर आघुच में रहिथे। मन के भाव बना के सुंदर आज तृतीय दिवस। चलो शिव महापुराण के कथा में गोता लगा मन लहरा ले। बोलो भक्त और भगवान की जय हो। कण कण में ओम समाया है, मेरा भोला नजर जी आया है। बोलो शंकर भगवान की जय हो। शिव शंभु कैलाशी की जय हो। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में ओम समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। प्रभु कैसी तुम्हारी माया है, प्रभु कैसी तुम्हारी सूत जी महाराज 88,000 संत मुनियों को संतवाणी के रूप में भगवान भोले भंडारी कैलाशपति चंद्रमौली की सुंदर शिव महापुराण की कथा श्रवण पान करवा रहे हैं।